पलारी के बात करबो, जिहां छत्तीसगढ़ के पूर्व विधानसभा अध्यक्ष अउ विधायक गौरी शंकर अग्रवाल के नगर पलारी आगमन होइस। गौरी शंकर अग्रवाल ह कई पार्टी के विशेष मुद्दा म चर्चा करिस अउ आघू चुनाव ल देखत लगभग 60 ले ज्यादा लोगन ल भाजपा के सदस्यता ग्रहण करवाइस। यही कड़ी म भाजयुमो के जिला अध्यक्ष सुनील यदु ह बताइस कि ये प्रथम मंडल कार्य समिति बैठक म आगे चुनाव ल तैयारी म रख के कार्य करे जावत हे, जेमा आज 60 से ऊपर युवा मन ह भाजयुमो सदस्यता लिए हे। उपस्थित युवा मन ह कांग्रेस सरकार के वादा खिलाफी अउ चुनाव म करे गए वादा, शराबबंदी ल लेके कांग्रेस सरकार के नाकामी ल भी बताइस अउ कहिस के शराब के कारण महिला मन ल अउ जम्मो किशोरी मन ल बहुत ही दुख झेले ल पड़त हे। हमारी पार्टी लगातार संगठन के माध्यम से हर वर्ग को सक्रिय करने में लगी हुई है। आज आपने देखा होगा युवा मोर्चे के कार्यकर्ताओं का उत्साह। आने वाले समय में महिला मोर्चा, अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति, पिछड़ा वर्ग, किसान मोर्चा, अल्पसंख्यक मोर्चा, इनके भी कार्यक्रम करेंगे और भारतीय जनता पार्टी के इतिहास के बारे में, अपनी विचारधारा के बारे में और अपने लक्ष्य, राजनीतिक लक्ष्य क्या है उसके बारे में। और ये बंदी नहीं करिस हे तो एकर से बहुत से परेशानी होवत हे कि घर में जो है अभी बेरोजगारी बहुत बढ़त हे। काबर, जो इंसान मतलब घर के जो पुरुष हे वो कार्य करथे, लेकिन वो अपन घर के जो बीवी बच्चा हे ओकर पालन पोषण नहीं कर पाए। काबर वो जितना भी कमाथे ओला जो है वो अपन दारू में ही क्या करथे, नष्ट कर देथे, ओकर से ओकर घर में जो है बेरोजगारी आथे। आज पलारी मंडल के गठन के बाद आज कार्य समिति की पहला बैठक रहिस। एमे युवा मोर्चा के साथी मन ले संगठन के विषय में चर्चा होइस, कैसे हम बूथ स्तर पे जाके युवा साथी मन ला जोड़बो और अपन संगठन ला कैसे मजबूत करना है, युवा साथी मन ला कैसे जोड़ना है, ये सब विषय ला लेके कार्य समिति रखे रहिस। सुने में भी आया हवे कि यहाँ पे ज्वाइनिंग भी ले हवे, भाजपा ज्वाइन करे, कतेक झन युवा यहाँ पे ज्वाइन करे? लगभग 60 युवा हमारे पार्टी के रीति नीति से प्रभावित होकर और ये कांग्रेस सरकार जो कुशासन चलात हे ओकर से त्रस्त होकर आज भारतीय जनता पार्टी ला 60 युवा प्रवेश करे। रुकत हन छोटकुन ब्रेक ले बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।